जय जोहार संगवारी हो, आज मैं आप मन बर लेके आए हौं बाहर ले एकदम कुरकुरा अउ अंदर ले एकदम सॉफ्ट साबूदाना के बड़ा। एला आप मन ये ट्रिक ले बनाहू त आप मन के साबूदाना ह ना तो कभी फटय और ना ही कभी एकदम ज़्यादा मुलायम होय। त चलो स्टार्ट करथन साबूदाना बड़ा बनाए के विधि। साबूदाना बड़ा बनाए बर मैं हर एक बड़े कप मीडियम साइज के साबूदाना ले हौं। एला हमन दू से तीन बार पानी ले अच्छा से धो लेबो। एकर से एमा जतका भी सफ़ेद पाउडर होही, ओहर निकल जाही। साबूदाना जो है फैक्ट्री म बने रहिथे, एकर बर एमा बहुत ज़्यादा सफ़ेद पाउडर रहिथे। एकर सबले बड़े ट्रिक होथे एला भिगोना। त साबूदाना तो हमर बढ़िया से साफ हो चुके हे। अब हमन एमा 1 कप के करीब पानी डाल लेबो। मतलब जे भी कप या कटोरी ले हमन साबूदाना ला नापे रहेन, उही कप ले नाप के 1 कप पानी डाल लेबो। अउ हमन ला ये बात के खास ध्यान रखना हे संगवारी हो कि पानी साबूदाना ले सिर्फ आधा इंच ऊपर होना चाहिए, तभे आपके साबूदाना हर एकदम खिले खिले बनही। यदि आप मन पानी ला ज़्यादा डाल देहू, त साबूदाना हर ज़्यादा फूल जाही अउ आप मन के बड़ा हर एकदम चिपचिपा से बनही। ये हमन साबूदाना ला बढ़िया से भिगो दे हन। अब हमन एला 3 से 4 घंटा बर ढक के रख देबो। 3 से 4 घंटा हो गे हे, त चलो साबूदाना ला चेक कर लेथन। आप मन देख सकत हव संगवारी हो, साबूदाना कत्ता अच्छा से खिले खिले से फूल के तैयार हो हे। मैं आप मन ला साबूदाना ला दबा के दिखात हव। ये देखो संगवारी हो, कत्ता अच्छा से साबूदाना ह फूले हे। मान लो कि साबूदाना ला फुलात समय पानी थोड़ा ज़्यादा होगे या आप मन ला लगत हे कि पानी थोड़ा नीचे रह गए हे, त आप मन साबूदाना ला छलनी ले छान के पानी ला अलग कर सकत हव। त चलो, साबूदाना तो अच्छा से फूल चुके हे। अब हमन आगे के प्रोसेस स्टार्ट करथन। इहाँ मैं हर लेत हौं दो मीडियम साइज के उबले हुए आलू। अब हमन आलू ला घिसनी म घिस लेबो। अगर हमन ला साबूदाना ला एकदम कुरकुरा बनाना हे, त आलू ला मसल के नइ डालना हे, अइसे घिसनी ले घिस के डालना हे, तभे बड़ा हर एकदम कुरकुरा बनही। अउ हमन ला ये बात के खास ध्यान रखना हे कि हमन जत्ता मात्रा म साबूदाना ले हन, उही मात्रा म हमन ला आलू ला लेना हे संगवारी हो। अउ कोशिश करहू कि आलू के मात्रा हर बहुत ज़्यादा ना होवय, नहीं तो बड़ा हर तलत समय फट जाथे अउ बहुत ज़्यादा तेल पी लेथे। त हमन ला ये बात के खास ध्यान रखना हे। ये हमन दूनों आलू ला घिस ले हन। अब हमन एमा एक छोटे कटोरी मूंगफली के पाउडर डाल देबो। मैं हर मूंगफली ला हल्का भूंज के ओला जार म दरदरा पीस ले हव। एला हमन ला थोड़ा दरदरा ही पीसना हे संगवारी हो। एकर ले का होही कि आप मन के साबूदाना म अगर थोड़ा सा भी नमी होही, ओला मूंगफली के पाउडर हर सोख लेही। अउ अब हमन एमा डाल देबो बारीक कटे धनिया पत्ती, थोड़े से घिसे हुए अदरक, तीन से चार बारीक कटे हरी मिर्च। मैं हर साबूदाना बड़ा ला थोड़ी सी चटपटा बनात हौं, त आप मन चाहो त मिर्ची ला कम डाल सकत हव। थोड़ी सी बारीक कटे कड़ी पत्ती, एकर ले एमा काफ़ी अच्छा स्वाद आथे। 1 चम्मच जीरा, आधा छोटे चम्मच काली मिर्च के पाउडर, 1 चम्मच सेंधा नमक। मैं हर एमा उही चीज डालत हौं संगवारी हो, जे हर व्रत म यूज होथे। जैसे कोई भी ऐसे चीज होही, जे हर आप मन ला पसंद नइ होही, त ओला मत डालहू। अउ अब हमन एमा 1 चम्मच नींबू के रस डाल देबो, जेकर ले मिक्सचर कस एमा खट्टा नमकीन वाला फ्लेवर आही। ये हमन सब्बो चीज ला डाल ले हन। अब हमन हाथ म थोड़े से घी या फिर तेल लगा लेबो, जेकर ले मिश्रण हर सानत समय हाथ म ज़्यादा नइ लगय। अउ अब हमन मिश्रण ला बढ़िया से मिला लेबो। अगर आप मन एला बिना व्रत के बनात हो संगवारी हो, त एमा प्याज, लहसुन, लाल मिर्च डाल सकत हव, ओकर से भी एमा बहुत अच्छा स्वाद आथे। मैं हर एला व्रत बर बनात हव, ओकरे बर एमा वो सामान डाले हव, जेला आप मन व्रत म खा सकत हव। ये हमर मिश्रण तैयार हे बड़ा बनाए बर। अब हमन का करबो, ऐसे हाथ म थोड़े से घी लगा लेबो। अउ अब थोड़े से मिश्रण लेके ओला गोल कर लेबो। अउ सबले जरूरी बात संगवारी हो कि जब भी हमन मिश्रण ला गोल करबो, त हमन ला ये बात के खास ध्यान रखना हे कि बड़ा म एक भी क्रैक नइ होना चाहिए। हमन ला ओला बढ़िया से दबा दबा के गोल करना हे, नइ तो बड़ा हर तलत समय बहुत ज़्यादा तेल पी लिही। ये हमन के साबूदाना के बड़ा बन के तैयार हे। हमन ला बिल्कुल अइसने ही बड़ा बनाना हे संगवारी हो। अब हमन बाकी के बड़ा मन ला भी सेम विधि ले बना लेबो। ये हमन सब बड़ा ला बना के रख ले हन। अब हमन एला तलबो। तेल ह बढ़िया से गरम हो चुके हे। अब हमन एक-एक करके बड़ा ला हल्का हाथ से डालत जाबो। हमन ला एक बार म बहुत ज़्यादा पीस नइ डालना हे संगवारी हो, ओत्ते पीस डालबो जत्ता कि हमर पैन म जगह होही। आज हमन एला पैन म तलबो संगवारी हो। एकर रीज़न ये हे कि एमा ले बड़ा हर एकदम कुरकुरा बनही, ना ज़्यादा तेल सोखय अउ ठंडा होए के बाद भी बड़ा हर एकदम कुरकुरा रही। कई बार का होथे कि हमन एला कढ़ाई म ज़्यादा तेल म तलथन, त बड़ा हर तुरंत तो कुरकुरा बनथे, पर बाद म एकदम मुलायम हो जाथे अउ बहुत ज़्यादा तेल पी लेथे। त ओकरे बर आज हमन एला पैन म तलबो। आप मन चाहव त एला कढ़ाई म भी तल सकत हव संगवारी हो, एहर आप मन के इच्छा ऊपर हे। कुछ समय बाद हमन सब पीस ला पलट लेबो। आप मन देख सकत हव संगवारी हो, सब बड़ा म कत्ता अच्छा से सुनहरा कलर आए हे। हमन ला एला मीडियम आंच म सब तरफ से बढ़िया पलट-पलट के सेकना हे। त मैं तो आप मन ला सबो टिप्स अउ ट्रिक्स बता दे हव संगवारी हो कि एला कइसे बनाना हे। त फिर आप मन ये तरीका ले साबूदाना बना के देखव, आप मन के साबूदाना के बड़ा हर पहली बार म ही एकदम परफेक्ट बन के तैयार होही। आप मन देख सकत हव संगवारी हो, बड़ा हर कत्ता अच्छा से तल के बढ़िया कलर आए हे। अब हमन एला निकाल लेबो। अउ अब हमन बाकी के पीस मन ला भी अइसने तल लेबो। ये हमर साबूदाना के बड़ा बन के तैयार हे। अब मैं आप मन ला एकर आवाज़ सुनात हव। आप मन सुन सकत हव संगवारी हो, हमर साबूदाना के बड़ा हर कत्ता अच्छा कुरकुरा बने हे। अब मैं आप मन ला एक पीस तोड़ के दिखात हव। ये देखव संगवारी हो, बाहर ले एकदम कुरकुरा अउ अंदर ले एकदम मुलायम, एकदम परफेक्ट बने हे ना साबूदाना के बड़ा हर। अगर आप मन बिना व्रत के एला बनात होहू संगवारी हो, त आप मन एला टमाटो सॉस के साथ खा के देखहू, बहुत अच्छा लगथे। अउ अगर आप मन एला व्रत बर बनात होहू, त एला व्रत वाला हरा चटनी के संग खा के देखहू, ओहू म काफ़ी अच्छा स्वाद आथे। त आप मन मोर ट्रिक ला फॉलो करा अउ घर पर व्रत वाला गर्मा गर्म साबूदाना के बड़ा बनाकर देखव संगवारी हो, मजा आ जाही।